कसेन केतानी आपणे धर्मेन आपण कापाडणो। अजे काई छ, एक मीनामा एक दाड़ गोर रेदो, कोर रेदो, कुड़ी रेदो। एक मेडिकल डॉक्टरेती टेस्ट करेरो। हनु चेकअप मीनामा फ्री, हनु चावजो गोळी भी फ्री। वो विधंगा वैद्य भी फ्री आपण देखणो। मोटो वैद्य रतो, आपण गोरेमा एक दवाखानो पड़ो छ, वोत कत आपण अवसरम छ, आपण तक्वा पीस कत छ ग, वोत आपण दररोज जाणो, वोत ऑफिसरम वेगो, मोटो मोटो हॉस्पिटल ओबड़ी काढेरो। पण टेस्ट करायन अजे एक हनु चेकअप से काई भी अब नॉर्मल गोळी मीनामा एक दाड़ आपण कन फ्री से ऊ कराणो केताणेन म केलेन ये ट्रस्टन तयार करताणेन ये ट्रस्टन बार काढेछा। जेर घाले तम भी कुणी भी रो, ये ट्रस्ट उड़ीती काई सहाय सहकारल काई रो, तम काई भी करेवाळ रो, ट्रस्ट द्वाराज काई भी सहाय करताणेन तमार भी नाम रच। जेर घाले म ऊ विधंगा केलेताणेन अन तमेन संदेश दे मेल मेलो छु। रामराव बापूर नामे पर आपण तेलंगानामा पहिलो ट्रस्ट चालरो छ केताणेन। म जय सेवालाल, जय जगदंबा, जय रामराव बापू।